असांजे प्यारे दोस्त मोहम्मद खान कलमती साहब असांजे मुनवर हालेकोट जो प्यारो नज़म मोकिलियो। ॻोठ में हिकिड़ी ॻाल्हि हली आहे, हेल जुदाई थी वेंदी, बेफेज़ अखियुनि में घाव खणी हू हेल पराई थी वेंदी। पोइ कंहिं बि चुनी जो प्यार कॾहिं कंहिं शाम इशारा कोन थींदो, का सांझ न ईंदी सायूं थी कंहिं ॻोठ सितारा कोन थींदो। हिन जोगी जहिड़े जीवन लाइ मक़्तल ही खुदाई थी वेंदी, हू हेल पराई थी वेंदी, हूअ हेल पराई थी वेंदी। जंहिं भरिजी मूंसां भाकुर में हो जीवन जो अहसास ॾिनो, जंहिं भरिजी मूंसां भाकुर में हो जीवन जो अहसास ॾिनो। हिन दिलि जे तना तारे खे को रंग रतो आकाश ॾिनो। तंहिं खिलणी खां चंड चढ़िया, बेअंत जुदाई थी वेंदी, बेफेज़ अखियुनि में घाव खणी हू हेल पराई थी वेंदी। ॻोठ में हिकिड़ी ॻाल्हि हली आहे, हेल जुदाई थी वेंदी, बेफेज़ अखियुनि में घाव खणी हू हेल पराई थी वेंदी।